guys, how are you? My name is Gagandeep Singh and welcome in the Punjabi Tutor. So guys, ਅੱਜ ਦੇ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਜੋ IELTS ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕੁਝ ਮਿੱਥਾਂ ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸਟੂਡੈਂਟ ਸਟੱਡੀ ਦੇ ਨਾਲੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਐਨਰਜੀ ਉਹ ਇਹਨਾਂ ਕੁਐਸਚਨਸ ਦੇ ਵਿੱਚ ਲਾਉਂਦਾ ਵਾ। ਓਕੇ, ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ 100% ਐਨਰਜੀ ਹੈ, ਕਿਸੇ ਵੀ ਚੀਜ਼ ਖੁਦ ਵਿੱਚ 100% ਹੁੰਦੀ ਹੈ, ਪਰ ਤੁਸੀਂ ਉਹ ਕੁਐਸਚਨਸ ਦੇ ਵੱਲ 60% ਐਨਰਜੀ ਲਾ ਰਹੇ ਹੋ ਅਤੇ IELTS ਵਾਲੇ ਪਾਸੇ 40% ਐਨਰਜੀ ਲਾ ਰਹੇ ਹੋ। ਸੋ ਹੋ ਸਕਦਾ ਵੀਡੀਓ ਦੇਖਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਸੀਂ ਉਹ ਜੋ ਤੁਹਾਡੀ 60% ਜੋ ਐਨਰਜੀ ਆ ਉਹ ਚੀਜ਼ਾਂ 'ਚ ਜਾ ਰਹੀ ਆ, ਮੇ ਬੀ ਤੁਸੀਂ ਉਹ 'ਚੋਂ ਕੁਝ ਨਾ ਕੁਝ ਬੈਕ ਲਿਆਓ, ਇੱਧਰ ਸਟੱਡੀ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਸ਼ਾਇਦ ਜ਼ਿਆਦਾ ਲਾਉਣ ਲੱਗ ਜਾਓ। ਓਕੇ, ਇੱਕ ਸਟੂਡੈਂਟ ਨਹੀਂ, ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸਟੂਡੈਂਟ ਇਹ ਕੁਐਸਚਨਸ ਤੋਂ ਸਫਰ ਹੁੰਦੇ ਆ ਅਤੇ ਗਾਈਜ਼ ਦੇ ਮਿੱਥ ਆਏ IELTS ਦੇ। ਓਕੇ, ਸੋ ਆਪਾਂ ਅੱਜ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਬਾਰੇ। ਤੁਸੀਂ ਥੰਬਨੇਲ ਦੇ ਵਿੱਚ ਪੜ੍ਹਿਆ ਹੋਊਗਾ ਕਿ ਕੀ ਕਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਬੈਂਡ ਆਉਂਦੇ ਆ, ਕੀ ਜਗ੍ਹਾ ਮਾਇਨੇ ਰੱਖਦੀ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ। ਸੋ ਗਾਈਜ਼, ਇਹਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਜੋ ਆਂਸਰ ਆ ਹੁਣੀ ਦੇਣ ਜਾ ਰਿਹਾ ਵਾਂ, ਧਿਆਨ ਨਾਲ ਸੁਣਿਓ ਗਾਈਜ਼। ਓਕੇ, ਕਿਉਂਕਿ ਮੇਰਾ ਮੇਨ ਮਕਸਦ ਇਹ ਆ ਕਿ ਇਹ ਕੁਐਸਚਨ 'ਤੇ ਤੁਹਾਡੀ ਐਨਰਜੀ ਜੋ ਲੱਗਦੀ ਆ, ਜੋ ਤੁਹਾਡਾ ਬ੍ਰੇਨ ਆਪਣਾ ਧਿਆਨ ਇੱਧਰ ਰੱਖਦਾ, ਮੇਰੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਜੇ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਕੁਐਸਚਨਸ ਤੋਂ ਐਨਰਜੀ ਹਟਾ ਕੇ ਉਹਨੂੰ ਰਾਈਟਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਰੀਡਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਲਾ ਦਿਓ ਤਾਂ ਗਾਈਜ਼ ਆਈਸਵਾ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਬੈਂਡ ਪੱਕੇ ਆ। ਬਸ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਐਨਰਜੀ ਇਹਨਾਂ ਕੁਐਸਚਨਸ ਤੋਂ ਚੱਕਣੀ ਪੈਣੀ ਆ। ਕਿਵੇਂ ਚੱਕਣੀ ਆ? ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਕਿ ਯਕੀਨ ਉਦੋਂ ਆਉਂਦਾ ਹੁੰਦਾ ਜਦੋਂ ਐਵੀਡੈਂਸ ਹੋਣ ਸਾਹਮਣੇ। ਓਕੇ, ਬ੍ਰੇਨ ਨੂੰ ਪਰੂਫ ਚਾਹੀਦੇ ਹੁੰਦੇ ਕਿਸੇ ਵੀ ਚੀਜ਼ ਦੇ। ਚਲੋ ਜੀ, ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ ਵੀਡੀਓ, ਅਤੇ ਉਹ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਗਾਈਸ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਦਿਓ ਚੈਨਲ ਨੂੰ। ਵੀਡੀਓ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ, ਤੁਹਾਡੇ 'ਚੋਂ ਅੱਧਿਆਂ ਨੇ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਸੋ ਪਲੀਜ਼ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕੀਤਾ ਥੈਂਕਸ ਅਲੋਟ, ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਸਪੋਰਟ ਕਰ ਰਹੇ ਹੋ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਗਾਈਸ, ਪਲੀਜ਼ ਵੀਡੀਓ ਤਾਂ ਚੱਲੀ ਜਾਣੀ ਆ, ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਦਿਓ ਪਹਿਲਾਂ। ਓਕੇ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਫਿਊਚਰ ਵਾਲੀਆਂ ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਮਿਲਣੀਆਂ। ਓਕੇ, ਸੋ ਗਾਈਜ਼ ਕੀ ਆ, ਧਿਆਨ ਨਾਲ ਸੁਣਿਓ, ਮੈਂ ਹਾਂ ਅਤੇ ਇੱਕ ਮੰਨ ਕੇ ਚੱਲੋ ਜੋ ਇਹ ਵੀਡੀਓ ਦੇਖ ਰਿਹਾ ਮੇਰਾ ਪਿਆਰਾ ਜਿਹਾ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬਰ। ਓਕੇ, ਆਪਾਂ ਦੋਨੇ ਜਾਣੇ ਹਾਂ ਮੰਨ ਕੇ ਚੱਲੋ। ਤੁਸੀਂ ਇਗਜ਼ਾਮ ਫਿਲ ਕੀਤਾ ਗਾਈਜ਼ ਮੋਗੇ, ਅਤੇ ਮੈਂ ਗਾਈਜ਼ ਇਗਜ਼ਾਮ ਦੇਣ ਜਾ ਵੜਿਆ ਲੁਧਿਆਣੇ। ਇਹ ਸੋਚ ਕੇ ਕਿ ਮੈਂ ਪਿਛਲੀ ਵਾਰੀ ਮੋਗੇ ਇਗਜ਼ਾਮ ਦਿੱਤਾ ਸੀਗਾ, ਮੇਰੇ ਬੈਂਡ ਨਹੀਂ ਆਏ, ਅਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਲੁਧਿਆਣੇ ਫਿਲ ਕੀਤਾ, ਇਹ ਸੋਚ ਕੇ ਕਿ ਚਲੋ ਮੇਰੇ ਹੁਣ ਬੈਂਡ ਆਉਣਗੇ। ਸੋ ਗਾਈਜ਼, ਪਹਿਲੀ ਗੱਲ, ਤੁਸੀਂ ਮੋਗੇ ਬੈਠੇ ਇਗਜ਼ਾਮ ਦੇਈ ਜਾਂਦੇ ਹੋ, ਮੰਨ ਕੇ ਲਓ 16 ਤਰੀਕ ਦਾ, ਅਤੇ ਮੈਂ ਲੁਧਿਆਣੇ ਬੈਠਾ ਇਗਜ਼ਾਮ ਦੇਈ ਜਾਂਦਾ 16 ਤਰੀਕ ਦਾ। ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਖੁਦ ਦੱਸੋ ਕਿ ਕੀ ਤੁਹਾਡੀ ਰੀਡਿੰਗ ਅਤੇ ਮੇਰੀ ਰੀਡਿੰਗ ਡਿਫਰੈਂਟ ਆ? ਕੀ ਮੋਗੇ ਵਿੱਚ ਜੋ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਰੀਡਿੰਗ ਆ ਮੇਰੇ ਕੋਲ ਲੁਧਿਆਣੇ 'ਚ ਹੋਰ ਆ? ਖੁਦ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਆਨਸਰ ਦੇਣੇ ਆ ਕੋਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ। ਓਕੇ, ਡਿਫਰੈਂਟ ਨਹੀਂ ਨਾ, ਸੇਮ ਆ ਨਾ। ਦੂਸਰੇ ਨੰਬਰ 'ਤੇ ਲਿਸਨਿੰਗ, ਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਡਬਲ ਸਪੀਡ 'ਤੇ ਪਲੇ ਕੀਤੀ ਹੈ ਮੋਗੇ ਵਿੱਚ? ਚਲੋ ਇਹ ਮੋਗੇ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਆ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਡਬਲ ਸਪੀਡ 'ਤੇ ਲਾਓ ਲਿਸਨਿੰਗ, ਹੈਗਾ ਇੱਦਾਂ ਦਾ ਕੁਝ? ਲੁਧਿਆਣੇ 'ਚ ਮੈਂ ਬੈਠਾ ਕਿ ਮੈਨੂੰ ਸਲੋ ਲਿਸਨਿੰਗ ਪਲੇ ਕਰ ਰਿਹਾ, ਸੇਮ ਸਪੀਡ ਸੇਮ ਲਿਸਨਿੰਗ। ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਰਾਈਟਿੰਗ ਦੀ, ਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਟਾਸਕ 1 ਅਤੇ 2 ਮੇਰੇ ਨਾਲੋਂ ਡਿਫਰੈਂਟ ਆਊਗਾ? ਸੇਮ ਆਊਗਾ ਨਾ। ਸੋ ਗਾਈਜ਼, ਇਹਨਾਂ ਤਿੰਨਾਂ ਦਾ ਤੁਹਾਡੇ ਮਾਇੰਡ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇਹ ਚੀਜ਼ ਨਿਕਲ ਗਈ ਕਿ ਅਸੀਂ ਰੀਡਿੰਗ ਲਿਸਨਿੰਗ ਅਤੇ ਰਾਈਟਿੰਗ ਦੇ ਲਈ ਪਲੇਸ ਬਦਲਣ ਦਾ ਸਾਡਾ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਗਾ, ਇਹ ਕੁਐਸਚਨ 'ਤੇ ਅਸੀਂ ਐਨਰਜੀ ਲਾ ਰਹੇ ਹਾਂ, ਜਾਣੀ ਕਿ ਦਿਸ ਇਜ਼ ਵੇਸਟ ਆਫ ਟਾਈਮ। ਕਿ ਮੈਂ ਰੀਡਿੰਗ ਲਿਸਨਿੰਗ ਅਤੇ ਰਾਈਟਿੰਗ ਦਾ ਜਦੋਂ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਪਲੇਸ ਮੈਟਰ ਹੀ ਨਹੀਂ ਰੱਖਦੀ, ਕਿਉਂਕਿ ਲੁਧਿਆਣੇ ਵੀ ਉਹੀ ਆ, ਬਠਿੰਡੇ ਵੀ ਉਹੀ ਆ, ਅਤੇ ਮੋਗੇ ਵੀ ਉਹੀ ਆ। ਚਲੋ ਗੱਲ ਕਰਦੇ, ਚਲੋ ਤੁਹਾਨੂੰ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਇੰਨਾ ਕੁ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਫਿਰ ਜੋ ਪਲੇਸ ਬਦਲਦੇ ਹੋ ਜਾਂ ਇਹ ਕੁਐਸਚਨ ਦੇ ਬਾਰੇ ਸੋਚਦੇ ਹੋ, ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਕੱਲਾ ਸਪੀਕਿੰਗ ਕਰਕੇ ਸੋਚਦੇ ਹੋ, ਸਹੀ ਹੈ ਨਾ? ਕਿਉਂਕਿ ਦੇਖੋ ਰੀਡਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਜੇ 7th ਕੁਐਸਚਨ ਟਰੂ ਆ ਤਾਂ ਦੇਖੋ ਮੋਗੇ ਵਾਲੀ ਰੀਡਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਟਰੂ ਹੋਊਗਾ ਅਤੇ ਲੁਧਿਆਣੇ ਵਾਲੀ ਰੀਡਿੰਗ 'ਚ ਵੀ ਟਰੂ ਹੋਊਗਾ। ਕਿਤੇ ਇੱਦਾਂ ਨਾ ਸਮਝ ਲਿਓ ਕਿ ਉਹ ਜਿਹੜੇ ਮੋਗੇ ਦੇ ਟੈਸਟ ਆ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਹੀ ਕਰ ਦੇਣਗੇ ਅਤੇ ਲੁਧਿਆਣੇ ਕਹਿਣਗੇ ਵੀ ਚਲੋ ਕੋਈ ਨਾ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਫਾਲਸ ਲਿਖਿਆ ਜਾਂ ਗਲਤ ਕਰ ਦਿਓ ਜੀ ਇਹਨਾਂ ਦਾ। ਸਮਝ ਲੱਗੀ ਨਾ? ਦੇਖੋ ਇਹ ਤਿੰਨ ਚੀਜ਼ਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੁੰਦੇ ਹੋਏ ਵੀ ਤੁਸੀਂ ਐਨਰਜੀ ਲਾਉਂਦੇ ਹੋ ਕੁਐਸਚਨ 'ਤੇ। ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਦੱਸੋ ਕਿ ਕੀ ਤੁਸੀਂ ਇਕੱਲੀ ਸਪੀਕਿੰਗ ਦੇ ਲਈ ਪਲੇਸ ਚੇਂਜ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਚਲੋ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਸਪੀਕਿੰਗ ਦੀ। ਸਿਰਫ ਇੱਕ ਹੀ ਕੁਐਸਚਨ ਪੁੱਛੂੰਗਾ, ਫਿਰ ਮੈਨੂੰ ਤੁਸੀਂ ਦੱਸਣਾ ਵਾ ਹੁਣ ਕਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਸਰ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਸੋਚਦਾ ਸੀਗਾ ਪਲੇਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ, ਹੁਣ ਮੇਰੇ ਇਹ ਡਾਊਟ ਨਿਕਲ ਗਿਆ ਮਨ 'ਚੋਂ। ਕੀ ਮੋਗੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਇਗਜ਼ਾਮੀਨਰ ਸਪੀਕਿੰਗ ਕੰਡਕਟ ਕਰ ਰਿਹਾ ਵਾ, ਕੀ ਉਹ ਹਮੇਸ਼ਾ ਸੇਮ ਹੀ ਹੁੰਦਾ ਵਾ? ਕੀ ਅੱਜ ਤੋਂ 3 ਸਾਲ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਉਹੀ ਇਗਜ਼ਾਮੀਨਰ ਸੀਗਾ ਮੋਗੇ ਦੇ ਵਿੱਚ, ਅਤੇ ਅੱਜ ਤੋਂ 3 ਮਹੀਨੇ ਪਹਿਲਾਂ ਕੀ ਉਹੀ ਇਗਜ਼ਾਮੀਨਰ, ਕੀ ਉਹ ਪਰਮਾਨੈਂਟ ਆ ਮੋਗੇ ਦੇ ਵਿੱਚ, ਸਾਰੀ ਲਾਈਫ ਉਹਨੇ ਹੀ ਮੋਗੇ 'ਚ ਰਹਿਣਾ ਵਾ? ਦੱਸੋ ਮੈਨੂੰ,
मेरे अकॉर्डिंग आंसर ना वा जिन्ना अज मैं पूछया जिन्ना अज जो मेरी गल हुई लोगों नाल जिन्या तो मैं मेरी अज तक एक्सपीरियंस आ मेरा कि मैं स्टूडेंट्स तो पुछदा कि तेनू केड़ा एग्जामिनर सीगा पिछले 3 साल तो जो मैं पूछ रहा वा मैनू तो बड़े ही डिफरेंट नाम सुनू मिले आ इहदा मतलब कि बाकी मेरी गल भी हुई कुछ लोगों नाल जिन्ना तो मैं पता लग्या कि ये तो चेंज होंदे आ जो एग्जामिनर मोगे दे विच हो सकता आने वाले समय दे विच किते होर होवे समझदे हो ना तुसी तां तुसी एक जगह नू परमानेंट किवें कह सकते हो कि आह जगह तो बैंड नहीं आउंदे तां देखो चारां दे विचों तुहानू क्लैरिटी होगी ना रीडिंग लिसनिंग ते राइटिंग इंडिया च जिथे जाके मर्जी बैजो सेम होगी तिन्ने जगह स्पीकिंग थोनों नहीं पता कि जो अज तो 3 साल पहला एग्जामिनर मोगे सीगा अज कित्थे बैठा तुसी अज तो 3 साल पहला मोगे एग्जाम दिता सी मान के चलो थोड़े बैंड नहीं आए तुसी कह रहे हो कि मैं अज तो 3 साल पहला मोगे एग्जाम दिता सी हुण मैं चंडीगढ़ देन जाऊँ 3 साल पुरानी गल है की पता उन्होंने चंडीगढ़ बैठा हो थोड़े सामने एग्जामिनर तुसी फिर शौक हो जाओ फिर हौसला छड़ दो तो गाइज प्लेस डजंट मैटर ओके एक क्वेश्चन तो एनर्जी चको अपनी थोनू मैं दसता एनर्जी चकन का मैं थोनू एक निका जा एक थोनू इनकी प्रूफ देता सैकेंड मिथ या सैकेंड जो कन्फ्यूजन होंगी है कि सर साड़ी स्पीकिंग है तो असी कपड़े किदा दे पैके जाइए देखो जे जे कपड़िया ते ही मायने रख दी होंगी गल तो फिर मैनू तो लगता कि हूँ तो फिर अद्धा पंजाब बार बैठा होना सी ना अपना क्योंकि देखो टौर तो बड़ी कढ़दे आपां सही हो ना मानते हो ना इन्नी गल कि मैं जी की पा के जावां मैं कोट पेंट पा के जावां जां मैं सुना एक स्टोरी सुनाउणा निक्की जी ध्यान नाल सुनो ओके सो मेरा फ्रेंड सीगा जदों मैं करदा सीगा आयल्स सो मेरे फ्रेंड दी स्पीकिंग सीगी सो उहने मैनू फोन लाया कहिंदे वी मेरी स्पीकिंग आ सो मैं वाइट कलर दी कहिंदा मैं शर्ट पाया ना ते ब्लैक पेंट पाया ना कहिंदा इदां जन की पा जा मैं क्या हाँ चलो मैं स्टूडेंट सी मेरे भी बिलीफ उदां दे सीगे उदों नो डाउट के हुंदा वा उदों मेरियां भी इदां दीआं धारनावां सीगीआं सो मैं उहनूं कहा मैं कि चलो ठीक है तू पा जा ओके ओ गया ओह स्पीकिंग दे उहदे 5.5 बैंड स्कोर आए मैनूं कहिंदा वी नहीं मेरे बैंड घट गए स्पीकिंग चो 5.5 सीगे रीडिंग दे विच्चों भी शायद उहदे 5 सीगे बट स्पीकिंग चो मैं श्योर उहदे जाने कि 5.5 सीगे दूसरी वारी गए जदों उहनें एग्जाम देना सी मैनूं फोन ला के कहिंदा कहिंदा पिछली वारी मैं वाइट शर्ट ते ब्लैक पेंट पाई सीगी ऐज की कहिंदा मैं कहना कि जाने कि ब्रेजर पा जाना कहिंदा मैं तो मैं क्या चलो ठीक है मैं क्या ब्रेजर पा जा तू हुण मैं उहनूं थोड़ी कुछ कहना सीगा सो ब्रेजर पा के गया गाइज 5 बैंड आए होंदे मैनूं तीसरी वारी जो एग्जाम देने गया मैंने कहता मैंने ब्रेजर करके घट गए कहता मैं क्या भी हम मैं तेन दसदा मैं क्या भी तू तीजी वारी उन्हें 4 वारी एग्जाम दिता सीगा तीजी वारी वो कुर्ता पजामा पा के गया मैंने खुद ही कहते कहता चलो मैं इस कुर्ता पजामा पा के आना ओके तो चौथी वारी गए जो उन्हें मैंने ये चीज़ पूछी पहले मैं गुस्सा आया पर मैं उन्होंने मैं मेरी गल सुन मैं क्या तू ब्रेजर भी पा के देख लिया तू वाइट शर्ट ते पेंट भी पा के देख ली तू कुर्ता पजामा पा के देख लिया मैं कह दी कि तू मैं लगता साड़ी लैके जा सह तेरे मैं आया सो भाई देखो ये चीज़ा होंदिया भाई इदा नहीं कि तुम जे कपड़िया ते ही बैंड मैटर करते होंगे तो मैं हूँ ही गल कहूँगा कि अपना अद्धा पंजाब फिर बहर बैठा होना सीगा जो मर्जी पा के जाओ जो मर्जी का मतलब इदा नहीं कि बस तुम हम जमा ही हद करा दो मेरे कहना मतलब अप टू सम देखो तुम स्टूडेंट हो तो स्टूडेंट बन के जाओ ना जो अपने देखो हुण विंटर चल रहा वा तुसी कोट पा के बॉयस आ जीन ते शर्ट पा के जाओ गर्ल्स आ चाहे ट्रडिशनल सूट पा के जाओ चाहे जीन जो मर्जी कोई प्रायोरिटी नहीं कोई इदां दी गल नहीं कपड़े नहीं मैटर करदे तुसी बोलदे क्यों ओह मैटर करदी है इस चीज़ ओके सो गाइस कोई प्लेस नहीं मैटर करदी कोई तुहाडा नहीं कि क्लॉथ वगैरह नहीं तुहाडे मैटर करदे जे कोई चीज़ मैटर करदी आ तो तुहाडी कम्यूनीकेशन स्किल तुसी किद्दां दी डिवलप कर ली अपनी इंग्लिश दे विच तुहाडी फ्लूएंसी किन्नी तुसी नैचुरल किन्ने हो ये चीज़ां गाइज मैटर करदियां ओके सो गाइज निक्की जी वीडियो दा मकसद मेन यही सीगा तुहानू ये वहम दे विचों कर गाइज अपने माइंड दे विच रखो जे बैंड लैने आ तां जगह मायने नहीं रखदी जे तुसी एक्सपैरीमेंट करना चाहुंदे हो खुद ते वारी वारी एक्सपैरीमेंट करना चाहते हो डीमोटिवेट होना चाहते हो फिर गाइज़ प्लेस मैटर करती है ओके सो गाइज़ ये वीडियो का मकसद यही सीगा
एनर्जी सही जगह पर लाओ बैंड आएगी, गलत जगह पर लाओ। सो गाइस शेयर करो मेरी वीडियो नू, ओके तो सब्सक्राइब करो चैनल नू। सो गाइस मिलते नेक्स्ट वीडियो में, टिल देन टेक केयर, बाय गाइस।